फरमाइश बा रेलिया रोजो आवेले ना जी। हाँ जी हाँ हाँ। हमारा बिरजू भैया बिरजू सिंह जी करे हेरा बड़े बड़े पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन बा शुभकामना। जय हो। अब देखिए हाँ जंगल भेज जाता का हो मोबाइल युग नहीं थे हाँ जिन मेरा चिट्ठी पुस्कार के अंदर देसी लिखात रहे ओह मेरा कई बात हो बोलमुआ अंतरदेशी में लिख के चिट्ठी भेज दिले बड़े जावता ने अगला महीना में कौना दिन के कौना गाड़ी से कहिया होता नहीं ना लिखल रहले स्टेशन का पदरे घर रहे दादा बबुआ छोटू जन बोलो उनका से पुराने से स्टेशन का पदरे घर बा जब जब ट्रेन आके रुकतिया मेहररुआ दौड़ के जातिया बलमुआ नहीं खन लौकत भर भर खिलूर लेके लौटतिया उनकर एगो बोर्ड दे आदमी कहल जे रे फलाना बाबू ते जब जब ट्रेन में आके खड़ा होते स्टेशन पर दौड़ के का जते रे कोनो टीटी गाड़ी ले झुराइल नहीं खेल मेहरारू अपन दुख सुनाते जे नाय दीदी ई बात नहीं खे काहे हम दौड़ के जाता नहीं सुनो मेहरारू कहते जे बहने मेल पसंदर आके पीपी सिटी बजावे मेल पसंदर आके पीपी सिटी बजावे इरलिया रोजो आवे बलवा मीठा का धरती से हमारा परदेसी सुपुत्र बने भैया के बड़ी बड़ी पुरस्कार हार्दिक अभिनंदन आओ हेलो संगीत में बबुआ हो हम लोग तेहतरी समाज में आके बैठ के हिस्सा हो रही से पते हो जाता जब बोलमुआ ना लोकले लोर भर जाता हमारा भरी भरी ना जरिया लोर भर जाता हमारा भरी भरी ना जरिया लोर भर जाता हमारा भरी भरी ना जरिया लोर भर जाता हमारा भरी भरी ना जरिया। है प्रेम जगत में सार और कुछ सार नहीं है नहीं अदर जी जब बलमुआ ना लोकले भर भर खिलोर हो जाला रोजो आवे प्रेम बजावे हे रोजो आवे प्रेम बजावे रोजो आवे प्रेम बजावे बने बभावेला जाना मेहरारू के बिरह सतावत होई आ ओकरा घर का पजरी आके कतनो सुंदर संगीत गईबो बिरह उठैबो जतना देर ले आवाज ओकरा कान में जाई ओकरा ओतना देर ले ओकरा देही पागी के बरका बस तो तारा का आशीर्वाद ना श्राप दीजे जाए निर्विसौ जे तेरे हम डहकत नहीं होई तेरी तू डहक जरी के राखी हो जा कैसे के सही
जारला पर नीमक दरल कहाला एक तो गिरनी फेड़ा से दूसरे मरलस बीछी एगो तो यही तरी आवत नहीं खान आ दूसरा है एक दिन आके कहो तरी जे का होए घरी माजा काटत तरू ठिठोली मारत कैसे के सही के हटो लागे बतिया बलेजी निवासी हमार शिष्य वाले चेला वाले विमलेश व्यास जी हार्दिक हार्दिक शुभकामना बा माला तो नहीं जे तरह के हम दी ही लेकिन हार्दिक अभिनंदन स्वागत हर बार ध्यान ले लो कहना जब भागी कोई लनी हमारा से भतिया मनवा में कल्पना दिल लगी दीवार से तो परी कौना काम के उनका ले सुघर सुघर लोग तारे इचिकियो चीत पर चढ़त नहीं खा कल्पना करतन जो हौ नन करे ई तो फल नामा जे घरमा में बैठी के खपदारी रोल कर रोल मेहरारू 1 करोड़ के महल में बैठा दो दुनिया को सब सुख दे दो आ मेहरारू जो चाहे दी तो घरवे के विपत्ति बना दे कारण बिरजू ऐसने एक्शन पर क के दुआरिए पर बैठल बे जी आई कहि का कोनो दुख पड़ल बा का हो घरवा में बैठी के खपदारी तोरा के एक दिन औरी बतौले रहनी जे मेहरारू के झोंखल कौना किस्म के होला ये खाली औरी देखा दी जब मेहरारू कपारे हाथ दे के बैठ जाई बुझिया जे देश के विपत अपना घर ही बोला ले ऑटोमेटिक दर्द याद कहले जे बुझा के दे करे भीतरिए एकरा के बड़ी तकलीफ दे घरमा में बैठी के झपकरी बालनी रजई भइलन रजऊ गई फूल करे समिना खवा